बाबे पक्का गारंटी हूँ आगे बढ़ेला आगे बढ़ेला। अरे जड़बा पढ़ाई के जे हमर भाई रेलवे के जॉब हो जरूर मिल जाई। अरे जड़बा पढ़ाई के जे हमर भाई एसएससी के जॉब हो जरूर मिल जाई। कैमूर किंग हम सबसे आगे उनकरे सोचना केहू अड़ेला अरे केहू अड़ेला। अरे अली सर द्वारा जे भी मैथ पढ़ेला बाबे पक्का गारंटी हूँ आगे बढ़ेला। अरे अली सर द्वारा जे भी मैथ पढ़ेला बाबे पक्का गारंटी हूँ आगे बढ़ेला। आगे बढ़ेला बाबे पक्का गारंटी हूँ आगे बढ़ेला। म्यूजिक भाई कुमार संदीप। अरे जादू ऐसन की कितना बताई बहुते जना के दिल जीवन बनाई। हर एक बार आके तो देखे हमर भाई अरे रीजनिंग जी के इंग्लिश के संगे उ तो सिखावे गणित से जाने। पूरा चैलेंज से कवनो मैदान में गुरुजी के चेला अकेले लड़ेला अकेले लड़ेला अकेले लड़ेला। सुन अरे अली सर द्वारा जे भी मैथ पढ़ेला बाबे पक्का गारंटी हूँ आगे बढ़ेला। अरे अली सर द्वारा जे भी मैथ पढ़ेला बाबे पक्का गारंटी हूँ आगे बढ़ेला। आगे बढ़ेला आगे बढ़ेला। अरे कोचिंग खुलल पटेल चौक बाटे भभुआ जिला के भविष्य तय बाटे। अरे छोड़े न पढ़ल हो थोड़ चाहे जादू लवलिया स्टार कृष्णा लाल यादव। फैन बाउन के मेरा मनोमित भी कभी सफलता के सीढ़ी चढ़ेला अरे सीढ़ी चढ़ेला। अरे अली सर द्वारा जे भी मैथ पढ़ेला बाबे पक्का गारंटी हूँ आगे बढ़ेला। अरे अली सर द्वारा जे भी मैथ पढ़ेला बाबे पक्का गारंटी हूँ आगे